गोपीपुर से तो सारपुर जुमलई और जति बराती जाय वाला छे आबू और सब के बुला रहलिए गोपीपुर से जब तो सारपुर जुमले आबू जति के लागले दाय में सब बीत गेल के बीत के लागले संबर पर अने से है सरजू कुमार के बेटी का सजा धया कलावल हां दुल्हन बना के सजा धया के सरजू कुमार के बियाही नारी के लावल कई कोहपी तो सारपुर में भगवान पूरा सजा धया कलावलक सरजू कुमार के बेटी जय मला करे तो संबर जय मला करा के लागले शादी करे में कते दे 5 सेकेंड सीधे दान भेले या शादी जय मला लागल सरजू कुमार के बेटी का नाम लगे जय मला करल के जय मला